भाउरनि पारां ज़मीन ते कब्ज़ो करण ऐं ॿिनि पुटनि खे खंभे गुम करण ख़िलाफ़ ॻोठ सदोरो जावरी वासी मसमात नज़ीरा जावरी प्रेस क्लब पहुची एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मसमात नज़ीरा चयो त संदसि भाउ अब्दुल हफ़ीज़ बाअसर दोस्त अरशद जावरी ॿियनि सां गॾिजी असांजी हिकु जरेब ज़रई ज़मीन ते कब्ज़ो करण सां गॾु पुट मुमताज़ अली ऐं मुख़्तियार जावरी खे खंभे गुम करे छॾियो आहे। बाअसरनि ख़िलाफ़ बी सेक्शन थाणे ते पुलिस रिपोर्ट दाख़िल नथी करे। हुन IG सिंध DIG सखर SSP खैरपुर खां मुतालबो कयो त ज़मीन तां कब्ज़ो ख़त्म कराए इंसाफ़ ॾिनो वञे। ॿिए पासे खैरपुर भरिसां ठेड़ी में JUI ज़िले खैरपुर पारां मदरसा जामिया कासमिया में इजलास कोठायो वियो। इजलास में सिंध अमन कारवां कश्मीर खां कराची जे हवाले सां ख़यालनि जी ॾे वठि कई वई। इजलास में अमीर मौलाना मीर मोहम्मद हिंजरा मौलाना अब्दुल मुजीब कुरैशी महिमान ख़ासि तौर शिरकत कई। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त सिंध में अमन ऐं भाईचारे सां गॾु इस्लामी अख़ुवत लाइ गॾियल जदोजहद खे अॻिते वधाइणो पवंदो। सिंध में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ तारीख़ी कारवां कश्मीर खां कराची ताईं कयो वेंदो। हलाणी लॻ ॻोठ दाऊद बांबण वासी शहीद काशिफ बांबण जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ संदसि अमड़ ऐं घरबातिन पारां प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मक़तूल जी माउ ज़ाहिदा परवीन चयो त काशिफ बांबण जे क़त्ल खे 2 महीना गुज़रण बावजूदु जवाबदार गिरफ़्तार न आहिनि थिया। फ़ैसिले लाइ ईंदड़ काफ़िलनि खे हिन एहतजाज ज़रिए आगाही ॾियां थी त असां सां ज़ुल्म थियो आहे। काशिफ बांबण क़त्ल केस में नामज़द जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ ॾिनो वञे। शहदादपुर शहर में नामालूम हथियारबंद इंसाफ़ सिटी वारे इलाइक़े मां शहरी ख़ादिम शाह खां फुरकंदे खेस ज़ख़्मी करे फ़रार थी विया। ज़ख़्मीअ खे फौरी तौर तिबी इलाज लाइ मक़ामी अस्पताल आंदो वियो, जिते मुतासिर ॿुधायो त 2 नामालूम हथियारबंद मोटरसाइकिल रोक रक़म फुर करे रहिया हुआ। मज़म्मत करण तां मुंहुं खे फायर हणी ज़ख़्मी करे फ़रार थी विया। इतलाह ते SHO शहदादपुर वाक़े वारे हंधि पहुची तफ़सील मालूम कया। पुलिस मूजिबि वाक़े जी जांच करे रहिया आहियूं। आख़िरी इतलाहनि ताईं वाक़े जो को बि केस दाख़िल नाहे थी सघियो। दादलगारी ॻोठ गुल मोहम्मद पिताफ़ी में मुड़ुस पारां ज़ाल खे ज़हर ॾेई मारण जो इंकशाफ थियो आहे। फोतण मसमात सुबाना पिताफ़ी जे भाउ ज़ाकिर पिताफ़ी पंहिंजे भेणवे पहलवान पिताफ़ी मथां इल्ज़ाम हणंदे चयो त ॿी शादी करण तां घरू अणबणत सबबु भेणवे भेण सुबाना खे ज़हर ॾेई मारे छॾियो आहे। इतलाह ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खे पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। पुलिस मूजिबि पोस्टमार्टम रिपोर्ट मिलण बाद वधीक जांच कई वेंदी। कराची में ख़ानगी TV चैनल जे रिपोर्टर कामरान ज़हरी मथां कूड़ो केस दाख़िल थियण ख़िलाफ़ HU जे ज़िले दादू पारां प्रेस क्लब आॾो हथनि में बैनर ऐं प्ले कार्ड खणी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते सीनियर सहाफ़ी निज़ाम शेख वली मोहम्मद लुंड ऐं ॿियनि चयो त हक़ सच लिखण तां सहाफ़ी कामरान ज़हरी मथां कूड़ा केस दाख़िल कया पिया वञनि। सिंध जा कलम धणी कंहिं बि सूरत ख़ामोश न रहंदा। सहाफ़ी ख़िलाफ़ कूड़ा केस ख़त्म कया वञनि। ॿी सूरत सॼी सिंध में पुरअमन एहतजाजी तहरीक हलाई वेंदी।